नमस्कार। मिथिलाक्षर के अभ्यास में आई व्यंजन वर्ण के अंतर्गत चवर्ग अर्थात च, छ, ज, झ, य के अभ्यास करल जाए। सर्वप्रथम च देखियो केना बनते। एगो लाइन लिया, बीच से एगो ऐसे नीचा मुहे लाइन दियो, एकरे एना के घुमा के ऊपर उठा के एमे सटा दियो। ई बन गया च। तीर के माध्यम से देखियो, सबसे पहले एना एगो लाइन ले लो, फिर नीचा मुहे गनलो, एकरा एना के घुमबै, एना के मिला देलिए। ई एगो नीचा लाइन ले, एकरा एना के घुमा के मिला देलिए। पुनः देखो, ई एगो लाइन ले लो, नीचा में लाइन दिलिए, एना के घुमा के सटा। ई हो गए च। छ केना बनते से देखिए। छ के लिए च जगह पहले आकृति बनाओ, एना की लाइन दियो, लाइन दिलिए, एकरा एना के अनु एना के घुमा के यहाँ में एना के सटा। च बन गए। छ बनवे के लिए जैसे एमे एना के ई आकृति है से एना का जोड़ दियो। ई हो गए छ। तीर के माध्यम से देखो, लाइन ले लो, एना के च बनेलो, आ च में एहना ऐसे से ही लगा दो। ई हो गए छ। पुनः देखो, ई लाइन ले लो, एकरा नीचा लो, आ एना के ऐसे से एना का मिला दो। आ एमे ई आकृति के ऐसे से जोड़ देंगे। ये हो गए छ। ज केना बनत से देखो। ज के लिए सबसे पहले एगो आकृति बनाओ, एत से एकरा एना कर दियो, एत इनका एकरा एन ऊपर में ऐसे से एगो लाइन दे दियो। तीर के माध्यम से देखो केना बनो। पहले ई आकृति बनेलो, एना कर लो, एकरा एना कर लिए, फिर ई एना के अपोजिट में आनलो, एकरा एना कर दियो, ऊपर से ऐसे से एगो लाइन दे। ई हो गए ज। एक बार पुनः देखियो, एना का ई आकृति बनेलो, एकरा एना के लिए ऊपर में लाइन दे दियो। हो गए ज। झ केना बनत से देखो। झ के लिए एना एगो लाइन दियो, एकरे कनी ऊपर उठबे एना कर दियो। तहिना एगो और लाइन एना के लिया, एकरे कनी एना के फिर मिला दियो। ई दुटा डिफरेंट आकृति बना के एकरा में सटा दिया, ऊपर में ऐसे से ही लाइन दे दियो। ई भ गेल झ। तीर के माध्यम से देखियो, पहले ई एगो आकृति बनेलो, अहिना एगो आकृति और बनेलो, एकरा में सटा दिलिए, ऊपर से ऐसे लाइन दे। पहले ई लाइन बनेलो, फिर एकरा एना के घुमेलो, फिर तेना ई लाइन बनेलो, एकरा में सटा दिलिए, ऊपर में ऐसे से लाइन दे दिलिए। तो भ गेले झ। पुनः देखो एक बेर, एना केलो नीचा, एकरा एना के क दिलिए, तहिना और अनलो एक दोसर लाइन, एकरा एना के पहिल लाइन में सटा दिलिए, ऊपर में ऐसे से लाइन दे दिलिए। ई हो गेल झ। ज्ञ केना बनत से देखो। य बनवे के लिए आसान छै। ए जेना बनवे छलिए, ए के आकृति बनाओ, आ इहा में छै से एत से एना के ई तीन जगह छै से जोड़। ई भ गेल य। तीर के माध्यम से ए तो बताइए चुकल छी हम अहाँ के, त ई आकृति बनेलो ए के, आ ए में छै से एत से एकरा एना के केलो, एना के एकरा जोड़ देलिए। ई भ गेल य। पुनः देखो एक बेर, ई आकृति बनेलो, ई आकृति के एना केलो, आ ए में जे छै से एना के ई मिला देलिए। ई भ गेल य। आइ अहाँ के चवर्ग के अंतर्गत च, छ, ज, झ, य बताओ लिए। कम से कम सब 10 बेर का अभ्यास करो, 10-10 बेर लिख कर। जय मिथिला।